खप्पर सप्पर। मेरे सपनों की रानी कब आएगी तू, मेरी रुत मस्तानी कब आएगी तू, मेरे सपनों की रानी कब आएगी तू, मेरी रुत मस्तानी कब आएगी तू। चली आ तू, चली आ, जल्दी आ जा रे। हाँ भैया, राम राम। राम राम। को है, लपेटा? हाँ भैया। ओ भैया रे ले। शैतान को नाम लो, शैतान हाजिर। का कही? यार लपेटा, आजकल को शैतान तो इंसानन ते अच्छो है, क्योंकि शैतान शैतानी करतो है रात को, और इंसान तो दिन दहाड़े शैतानी पे उतर आवत है। एक बात और बताऊं यार लपेटा, यार मेरी जुबान में दर्द है जावे आज। क्यों? अरे, मोय बकवास करवे की आदत है, तोनो मैं बकर बकर ना कर ले तो तोनो मोय चैन ना पत्तो। अब तू बता लपेटा, ते का हाल है? जैसे पहले हते वैसे ही हाल है, वही हड्डी है, वही खाल है। अरे यार लपेटा, तू बात बनाएबो सीख गो। और का? ए, और का, बात बनाएबो आसान है, हम तो आदमी है उल्लू बनाए देते हैं। काय को गप मार रहे हो यार? ले, जाम का गप। बाबू को दिमाग कंप्यूटर ते आगे चलतो है, और बाबू गप्पी कबो गप ना मारतो को, और तू कहे तो तोय उल्लू बनाए दूं। अगर ऐसी बात है तो बना के दिखाओ मोय उल्लू। तोरो इंतजार करे, न कि तसल्ली ते बैठ घूम के, न्यो। ले बैठ गई। लपेटा, एक बात सुने, मैं पेट में चूहा कूद जाए, अब मैं दिमाग ने काम करो है कि एक बिल्ली खाई लूं। बिल्ली काय को? ले, कतई बेवकूफ है तू, जानतो ना कछु। बिल्ली ये खा जाऊं, बिल्ली पेट में पहुंच जाएगी, वो वे चूहन ने खाई जाए। पागल है गए हो का? उल्लू बना रहे हो? अबई तो मैंने शुरू करो उल्लू बनाएबो। कछु देर में तू पूरा उल्लू बन जाएगो। और सुन मेरी बात, मैं सवाल को जवाब दे के बता, तो मैं मान जाऊंगो। आओ। पूछो। तो बता, एक कुतिया ने चार पिल्ला धारे। आओ। एक भूरो, एक कारो, एक सफेद। अब बता, चौथो पिल्ला कौन से कलर को होगो? जेव को सवाल हुए, हमें का मालूम? हम कछु अंतर्यामी तो हत ना ने। उल्लू है तू, उल्लू। इतनो ना जानतो, कतई बेवकूफ है। आओ, चित्त का वजह होगो। लाल पीले हरे तो होत ना ने कहूँ कुतिया ने के पिल्ला। आओ। कुतिया के पिल्ला कारे, भूरे, सफेद चित्त का वजह ही होते हैं। तू बन गो उल्लू। मैंने कही ना तोते कि मैं तो उल्लू बना देंगो। तू बन गो अब उल्लू, ठीक है? चल निकल नंदे। मेरी है गई बकवास पूरी। अब आगी चैन की नींद, आओ। बाबू, ओ। तो देख लेंगो। का देखेगो तू मोय? का देखेगो ये? देख ले। अब तो कत्तो तोते जा रहे, चलो तो जाओ, जाओ। देखेगो मोय, पांची बात कर जाओ। सजाओ, सजाओ, टमाटर छो। जाने दे नंदे। ना जाओ। आंखें दिखाए जाओ मोय। बाबू को दिमाग को कंप्यूटर ते आगे चल जाओ है। आओ। अब छुएंगो, आ जाए मत पंजा के एकदम। ओ भैया रे न्यू। मेरे सपनों की रानी कब आएगी तू, मेरी रुत मस्तानी कब आएगी तू। चली आ, जल्दी आ जा भैया। आए होए, अब नींद आ जाए। सो लो बाबू। माथा लपेटा भैया, काय को मुँह लटकाए के बैठो है? का लुगाई भाग गई का तेरी? जपेटा भैया, लुगाई भाग जाती तो पूरे गांव में मिठाई बंटवा देतो। बू तो मेरी छाती पे टांग फैला के बैठ गई। बात लुगाई की ना, बात कछु और है यार। का बात है लपेटा भैया, हमें तो मालूम पड़े। हम तुम दोनों बचपन के लंगोटिया यार हैं, ट्यूबवेल पे खूब नंगे नहाए हैं, एक दूसरे को कच्छा खूब पहरो है। बात बता, बात का है? जपेटा भैया, जे बाबू अपने आप है जानो का समझतो है, सारे सबक सिखानो है। किसी आओ तो लपेटा भैया, हऊ बैठो वहाँ पे, पर का करो, मौको ना मिल रो मोय। मौके मिलत ना, निकालने पड़ते हैं, पर मेरे पास एक आइडिया है, इतना कानो करे। का कहते हो? मान गो यार लपेटा भैया, तेज दिमाग है। क्या आइडिया दओ है यार। अरे ददुआ मोरे हैरान कटे कैसे जिंदगानी, ददुआ मोरे हैरान कटे कैसे जिंदगानी। चाहे लंगड़ी, चाहे लूली, एक आँख की स्वामी, कैसी के संग ब्याह करा दे, ओ सैर कटे जिंदगानी। अब ना भैया, रात कटती भैया, रोटी टोक में को हटना, ए में भैरव बाबा एक लुगाई दिवा दे। बाबू भैया, ओ। समझ लो मिल गई तुम्हें लुगाई। का कही? हाँ जी, समझ लो कि तुम्हें लुगाई मिल गई। ए भैया जपेटा, मेरी जीभ लपेटा, पर ते मुँह में आग राखो पेटा। अगर मोय लुगाई मिल गई तो भैया मेरे मजा आ जागो जी। ब्याल प्रधान जी मिले हते, वे कह रहे हते कि बाबू ते ज्यादा अकलमंद, समझदार और बहादुर इंसान पूरे गांव में ना हतुगो। अच्छा। और वो कह रहे थे कि मैं अपनी बिटिया पूजा की शादी बाबू ते कराऊंगो। पूजा? वो शहर में जाते नहीं हटकाते। हाँ, हाँ, वही। बाबू भैया, अब तो तुम्हारे मजे ही मजे हैं। ए, ओए। पूजा के संग शहर में रहबो, काम काज की जरूरत ना, क्योंकि वो खुद ही लाखों कमाती है। एसी में रहबो और कार में घूमबो। जपेटा भैया, मोय पतो ही कि मेरी शादी की रेलगाड़ी जरूर आगी। धकापक, धकापक, धकापक। चाहे भले ही देर ते आवे, पर आवेगी जरूर। जेके आ गई पूजा एक्सप्रेस। आओ, मोय पतो ही बेटा, बाबू एक दिन तू ऐश करो, तेरी किस्मत में लिखी जे। प्रधान जी ने तुम्हें अपने घरे बुलाओ है। हमें? हाँ, तुम्हें। और सुनो, पहली बार अपने हवे भाई ससुराल जा रहे हो, खाली हाथ मत जाइयो, कछु मिठाई पिठाई ले जाइयो। अरे यार, जेव को कहवे की बात है। और हाँ बाबू भैया, हो। अच्छी तरह तैयार है के जाइयो। ले, कैसी बात कर जाओ जपेटा, भैया मेरे एकदम हीरो बन के जाऊंगो, बम्बई कैसो हीरो बन के एकदम प्रधानू न्यो देख के चक्कर खा जाए। वाह भाई वाह, क्या छोरा आयो है। आओ, तू टेंशन मत करियो कतई, ते काजे पेटो तैयार है। ठीक है तो बाबू भैया, आओ। राम राम। राम मैं राम। चल रहा हूँ, ठीक है? राम राम। पूजा भाई डार्लिंग, आया है तेरा दीवाना। भीमा से पैसा आया कि नहीं आया? क्या हुआ? प्रधान जी, भीमा कह रहा था कि कुछ दिनों में तुम्हारा पैसा वापस कर दूंगा। अरे वो लेखपाल जी आए कि नहीं आए अभी? क्या नाम उनको? प्रदीप जी आए आज? लेखपाल जी मिले तो थे, ये कह रहे हैं कि गांव की तरफ जा रहे हो, पहले गांव को काम निपटा के तब तुम्हारे पास आ गए हैं। राम राम प्रधान जी। राम राम। आप कौन? ले, अपने बाबू है ना पहचान नहीं, बाबू, आओ। ले, जाए। ये सब क्या है? ले, ये मिठाई है, मोमी तो करो पहले, आओ। किस खुशी में? कोई लॉटरी लगी क्या? तुम्हें तो सिर्फ पता ही है प्रधान जी, लॉटरी यही समझो जाए, और का है जी? प्रधान जी, ये कछु जरूरत ते ज्यादा समझदार लग रहा हो। पर तू मोय बेवकूफ लग जावे, मेरे एक सवाल को जवाब बता, तो मानूं। हओ, कौआ आसमान में उड़तो है, मगर रहतो कहाँ है? ले, एक दूसरे तना को मुँह पा जाए। बता बे, वही आदित्य, बोले, बोले। हमने तुम्हें पूछी कि कौआ आसमान में उड़तो है, मगर रहतो कहाँ है? मगर रहतो पानी में प्रधान जी, जे कतई बेवकूफ, जे ना जानतो कछु। आओ, तुम्हें सुनाओ, तुम्हारा का है जाओ। ये सब क्या है? ये सब क्या है? दूर हट, पकड़ो इसे। हट, दूर हट। अरे दूर कैसे हटे ससुर जी? तुमने हमें अपनो दामाद समझ के हम पे बहुत बड़ो एहसान करो है। दामाद? किसका दामाद? तुमने अपनी बिटिया पूजा के काजे जी हट्टा कट्टा एकदम पहलवान सो छोरा का ढूंढो है, क्योंकि तुम्हारी नजर की मैं दाग दे दूं। हाँ, हीरा की परख जो आज ये कर सकतो है, ये असली हीरा है, असली हीरा। आओ। पागल हो गया है क्या? हैं? दिमाग खराब है तेरा? शकल देखी तूने अपनी उल्लू से? प्रधान जी, तुमने अपनी डॉक्टर बिटिया पूजा के काजे हमें पसंद करो। मैं भाई बिल्कुल हाथन पे धर के राखेंगो, पाइन ते धूर नहीं लगन देंगो, दहेज नहीं लेंगो तुम पे ते, कोई चीज नहीं चाहिए मोय, सिर्फ मोय चाहिए पूजा। तेरी इतनी औकात, मेरी पूजा से शादी करेगा तू? ओ, ओ, ये मर गो जी। इतना मारो, मारते मारते भूसा ओ, ना, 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 ओ भैया, ना, ओ भैया, ओ ना, ना, ना। ओ, बस, मर जाऊंगा, मर जाऊंगा, ओ, मर जाऊंगा, ओ, मर जाऊंगा, ये, ओ, टूट गई, ओ ले, ओ ले, ओ भैया, मर जा, ओ भैया, ओ भैया, ओ भाई, ओ मर गो ये, ओ चाचा मर गो, ओ ले, ओ टूट गो, ओ चाचा पकड़ ले, ओ भाई गो, ओ भाई, भाई, यार, ए, मार डालो बाबू। ओ मर गो, चाचा नहीं पाता ये। ओ भैया मर गो, मर गो। ओए, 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 ओ मर गो, ए, ओ मार डालो भैया ये। चाचा नहीं पाता प्रधान। तेरे कीड़ा पड़ेंगे प्लास्टिक के। ओ मर गो भैया। हाँ, ये कजी, कजी हमें लत। ओ मर गो बाबू। ओ भैया, मो पे ना चलो पाजो रे। सिगरी पर सुनिया टूट जाई, मो फोड़ डालो रे भैया। ओ बुझो मारो रे। ओ भैया रे, बाबू त्याना है रे बापा। सारे तो जदुआ ही मानो, तब ब्याह की बात होती है, तब ही तू कुछ तू है सारे। ओ भैया, अब ना मैं पाए आगे कोई सजग रे दद्दू। ए जाऊ है जी। हाँ, हाँ, मर गो भैया, ए, ओ मर गो, ओ भैया, ए भाई, ओ बाबू, ओ मर गो ये। ओ भैया, जल्दी आ जाओ। मैं चलो रे। ओ भैया। भाई भैया, राम राम। ये जी, क्या चीज़, राम राम पाचू। ए, प्रधान की बिटिया ते शादी। कैसे बनाओ मैंने तुम्हें उल्लू? तू, जा, जा, ओ my God, ओ, यो, मो पे, सारा बापा जो जी, ओ, या, तू, ये, ए, तेरी बड़ी वाले, या। ओ, मैं, ओ, ये, मैं, ओ, ये, ए भैया, मैं, अच्छी का या बुआ या पहुंचा जो ये। ओ भैया, मुझे चोट लगी चाहिए। ओ भाई, भाई।